ले चिकड़े छै तऽ कहै छै के चाहो हे कते रे जोर तोहर बाप छियो रे। हे रे सार, नहि जेबो खेलै ले। भाईजी सुनला सुनला, ई बुढ़ा कुछो खैलकै। अरे कने छी रे? कने छी? हे ने सुनही, हे रे छौड़ा, शहर एक चोट बकरा तुए छोड़ा देबो कनिए की। अरे हे के छै पिताजी हो? अरे आहो पिताजी, ए हो गोरा तोरा लागिया हो, ए हो झुकी हो करिया परना नामवा आता करो बेने कराबे करियो अन पिताजी। ए कतऽ रही रे? कतऽ किया बतुआल छी रे? आँखि तक तिया तोहर उन रहल छौ रे। कुछो खैली यार रे? ए हो। आय? हमर उनरल छै कि तोहर? सनफिक्स आर पीलिए रे? ए हो। आय? हमे कहिया देखलो पिए सनफिक्स? तोरा जे एते देर से हाक देलिए, हे रे कने छी रे? ए हो। हाँ। हमे सनफिक्स नहीं पिलिए यो। तब? उ जे कंटा देने रहू जरा पोलोथीन में। की की कहै छै? ए हो। बोल ने। ओ जे देलो रे मम्मी के राखे ले देबो कलो रे। हाँ। वे पी गेलियो। आब की हेतै हो बाबू? हे रे। ए देखिए हो। कनी। चीनी ले लाब लियो। हाँ। उ निमक है छौ, निमक एना के चाटे रियो एक बेर तब दे रियो। सार तो बहुत हे रे। हे रे बेटी जो वंशे खराब छै हमर, बुझलहो ने? डोम धरकार के बाल बच्चा भैया हे बकै छै निमक चाटे रियो दै रियो। हे रे एने या। की? हे रे नुनू, एगो बात तोरा कहै छियौ। बोल रे नुनू। अच्छा बोलो पिताजी। हे सार तोरा एक डांग में नहि सरकाइए देबऽ खनिए। कुछो बोला जाइ छै। कुछो तू तो पी के बतू छी रे बुढ़चो दीदा। अच्छा कोन चीज कहै छौ? तोरा एगो गप कहै छियौ, होश छी हो, होश में छी ने रे? होशे में छियै, बोलो ने। हे रे दुआरे पर रही है। अच्छा होश में छै तऽ हला कोंगरी बताबऽ तऽ क्या गो छै? हे रे एने या, ई गन तऽ क्या गो छै? 4 गो। अबरी? एगो। तऽ तब एना बतुआबै छी किया रे? हे ने सुन ले, हे रे दुआर पर रहनाइ छौ, हम बाजार जाइ छियै। ए हो। हाँ। एगो गप जानै छौ? की? तोहर नाम छौ ने कालू राम चौधरी? हाँ। हमर नाम छियै पिए वाला चौधरी। बड़का बाबू एकरा कुछो कह, ई तऽ हमरो पर भारी छै। ए हो, कोन चीज तू सोचै छौ पिए दे? आँय? कोन चीज सोचै छौ? हमे तऽ कहै छियै सार तू महुआ पी लिए रे। उ जे रहै छौ पाइप में, आइ काल्हि नहि आबै छौ ललका उजरा सब में हरका में। अच्छा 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 अच्छा, ओ हो हो हो। पेप्सी। पेप्सी रे? हाँ। तोरा डाल के पियब रे। फ्रूटी। ए की भेलै? हे हे। फोन क्या देतो ने 112 वाला के, कालर पकड़ के ला देतो। हे हे, तू एक बात अलग अलग हटा हटाओ ना। तू नहीं जाने छो तो हरिणिया। हमें समझा दे छियै स्वामी बेटा के। जल्दी समझाबो। आए बेटा। हाँ। देखै छौ कै मिला रहल छौ बेटा। से की भेलै? हे रे बाल बच्चा सब खेले छे एको गो कैम चोरा लेतो। बड़ा महंगा बांस कीनल छे बेटा, एते रही हो। हे गे माय। हाँ। हमें तोरा के जेबी सुजागन बाजार, हमें एतऽ की करबै घंटा डोलेबै। हे गे। रे सार हमर बाबू सुने छौ मुंह के झाड़ि देतौ। हमें नहीं रहबो, हमहूँ जेबो। वएह दू गोरे जाइ छै। नहीं नहीं सुन लो ने केहन बात बोल रही हे रे, एने सुन ले। की? यही छोड़ा तोरे दोस्त छियौ। ऊ तऽ लागे छौ तोहर बाबू के पहिनू के दोस्त रहे। भाजी हमें जे डाढ़ पर चढ़ जेबो त पत्ता पर चढ़ जेतौ, बुझलो ने? बेटा। हाँ। बाप मार तो जा द्वार पर रही हो। माता के नाही ये मैं जाइबोगे। मार तो बेटा। हे गे नहीं जेबो घर आगे। हे गे आ। ए की तू बोल रही, की कहे रही? हमें कहलिए नहीं जेबै, हमें एतै रहबै। से सोच ले। उ कहलका कि तू एते रह, उ दुनू गोरे जाइ छै। हाँ रे। ए हो। हाँ। तू दुनू गोरे एतै रह, हमें दुनू फलानी जाइ छियै, बेच लेबऽ चलि एबऽ। ए हो, मन करैया हमरा की ओहि सार के टांग तोड़ देती ने से। ए, तोही बिगाड़ के ओकरा धंस कर लैया। सुनलह की कहलका? कहै छै कि तू दुनू प्राणी एतऽ रह, हम दुनू प्राणी जाइ छी। ए हो, नहीं बुझलो? की? इंग्लिश में कपड़ा के कहै छै परानी। 2 दिन स्कूल गेलै, 2 दिन, 2 दिन इंग्लिश और जाना लागली। हाँ। ठीक छौ, लाग छै हमर वंश सुधरि गेलै। अरे डोम धरकार के बाल बच्चा इंग्लिश जाने छै। ए। हैं? अच्छा ठीके छै, हमरा लग की ने बकैयो। की? ए हो, एगो हमरा नारी लेने। कथी? नारी। भैया तोरो के गामे में रहे छथिन। अरे छौड़ा, तू एक रत्ती के छौड़ा छै, नारी की करबे? चढ़बै। ए की तू कहे? हे ई त पट चिना जेतै, तोरो लागि जेतौ गोटेक बेर, बुझलहो ने? की कहै छै? गाड़ी कहै छै। गाड़ी कहै छै। ई जलानी भैया, केकरो अगर बाल बच्चा बिगड़े छै तऽ जलानी बिगाड़े छै। ओखन की कहलकै सब सुनलहो ने? ई की कहै छै? कहलकै गाड़ी। ए हो, स्टाक मारे वाला, ठुरुम ठुरुम करे वाला। गाड़ी लेबही? हाँ। ठीक छै, ने ने एबो गाड़ी। और कौन चीज? कोन चीज? गोलका। भैया जेहन जेहन बात बोलते समझ से बाहर छै। की कहली बोलते? कहलियै उजरा वाला रसगुल्ला लेने या 4 गो। अच्छा ठीक छै, 6 गो ले लेबो। अच्छा ठीके छै। रहबी ने दुआर पर? हाँ। आ एगो गप कहि दै छियौ, आ केकरो संग में नहि जेबही खेलै ले। अच्छा जो ने देखी केना जाइ छै खेलै। सुनलहक ने? कहै छै तू एतऽ से निकल ने पहिले। हे रे की कहली? कहलियै की हाँ। जाइ छियै अपना घर पर, बढ़िया से देखबै। ठीक छै। और एक बात तोरा कहि दै छियौ, अगर एकोटा काम कोई एथो के बेदरा छोड़ेलकै तऽ एलियौ तऽ तोरा नीचा ऊपर बराबर कए देबो। अच्छा ठीके छै, हम बराबर नहीं करबै। ठीक छै। जा बेटा स्वामी। हाँ। हले ला। लाबा जल्दी से ना चलो। आए हे अजुदीना जइबै बियहुआ अजुदीना जइबै हे स्वामी। आजुदीना जइबै स्वामी। सुजगंज बाजार हो सिया राम हरे। हरि नाम बोल भगवान हो नारायण हरि। एक कोसा जइबै बियहुआ। एक तो सदैव दियौआ। एक कोसा जइबै हे स्वामी। एक तो सदैव स्वामी। कोसन हे दोता हरे सिया राम हरे। हरि नाम बोल भगवान हो नारायण हरि। ए ई जे दुल्हन जकाँ बोलै छ जेबै हे, एना नहि होइ छै। तब ए हो भागले जे जाइबै हो बाप भैया, जाइबै न सुजागंज बाजार। अवने हो, ए हो भागले भैया। हे हो दुनिया में गेल आई है स्वामी जी। आहे जुमालान अपन हे बाबा। अनने हे, हे अजुदीना जुगल स्वामी। ए हो एक धापा धाप आई हो बाप भैया, धापी आई न भैया जी हो तो अब ने हो, ए हो दुनिया में। ए बे दुकान वाली से लगेने छै ने, दुकान वाला सब बूढ़ा बाबा सब सब लगा लेलकै तोरा चलते अखन ई हाथ है रे। ए छोड़ा, एतऽ क्या लगल हिया दुकान? आय तोरे जगह छियो। पापड़ बेचै छै। अरे फुका बेचै छी रे, चलू ना घसक। स्वामी। हाँ हरिणिया। कते लगेबो? एने से लगेबो? हे हे एहिठिना लगायल। एते से एने लगबो। लगाब। ता तू खड़ा रहो, हम बैठे छियै कनिटा। हाँ हे, तू तऽ बैठबे ने करबह, हमे खड़ा छी। हे हवे ई लागे छै पागल आर तऽ नहि भए गेलै हौ? की लेबै? ए ई तोरा के कहलकै जगह पर ए हो? हाँ। पागल आर भेलै की? की भेल? ई जगह तऽ हमर जगह छै, तऽ तू केना एते दुकान लगेलह? की कहलक? ई जगह हमर छियै। हे हो, घर में खटखट आर भेलै या? एने सुना, होश से बोलो, समझल? हे हो भैया, अइ पटनापुर में, अइ सुजागंज बाजार में पूछलक कि हरिदास, पटनापुर के हरिदास के जगह छियै ई। एने सुना। हाँ। ई जगह हमर मरोसी जगह छै, हमरा बापे के जगह छै। भैया, जेकर दिन खराब होइ छै वएह हरिदास लिंग आबै छै। एतऽ से हटि कऽ दुकान लगबो। चला हे, उना ले जा, तू एतऽ दुकान लगबो। रुको, दू चारि गोरे के प्रचार दै छियै। प्रचारबा तू की? एकर देख लहक केला तोरा आर के सब आदमी, बाद में नहीं कहियो जे एकर नतीजा की हेतै, फेर नहीं कहियो हमरा। हे हो भैया, अखन तऽ वएह गड़बड़ेलै या, कुछ देर में तोरो गड़बड़बे पड़तौ। अच्छा ठीके छै। हे हे लगाबऽ तऽ ओहिठिना। तोरा आर के सुने नहि छ की? एक बात कह दै छियै भैया, ई जे धोध निकलल छ सबके बराबर कए देबो। ए, ई जगह कह देलियै हमर मरोसी जगह छियै। भैया हे हो, आइ से ने बहुत दिन से बेचै छियै। उ सब बात नहि मानबो। तोरा आराम से समझा रहल ये भैया। हमर दादा पुरखा सब ई जगह जमीन बेच के अथी कीन के चलि गेलै। सुनलह, सही बात बोले जेतौ। ए की सही? कहै छै हमर दादा पुरखा सब चीज बेच के चलि गेलै। ए ने सुनबो तब ने, ए ने सुनबो तू तब ने। ई की करै एलै एतऽ, एकरा पूछो। ई हमरा जगह पर से तू हे उने चल जा। भैया तोहर जगह नहीं छै, हमर छियै। तू न मानबह, अबरी तोरा जगह हे ने लाज हटबो त। अच्छा एगो गप कहै छियौ। की कहब? डल्ला दौड़ा फेंक देलहक, एक बेर ओकरा उठा के टभक त। ए चला एतऽ से उठा, हमर जगह खाली कर, हट। ए ए मर्द, बता छी रे मर्द। की बता छियै? की किया जलानी के देह में हाथ लगेलही रे? हाथ नहि लगबै, ई हमर जगह छियै एतऽ। तोरा आर के किया दुकान लगेलै? ओना नहीं हेतै, एकरा समझा दऽ बढ़िया से। की समझेतै? भैया तू जानि हरिणिया बड़ा खराब छै। तोरा आर के नहि बुझबह की? हे हो चिन्ह ले त तोरा ये डोमिनिया भैया हो, हई तो हो मुला कात हे हो। हे हो हम नाही मानब। आ भैया मानब हो हम, या जुहे हैया। ए हो। हाँ। तोहर लागै छ दिन गड़बड़ा गेलै। तोहर दिन गड़बड़ा गेलै। अच्छा अबरी तू हटा के फेंक के तब। हाँ? ए दुगो चाय दिहो त हरिणिया कहो भाजी चाय दो। अच्छा भैया चाय पी ले तो हम ही देबै टका, पी ले तो हूँ भैया। हे हो चाय पी ले। हे हो भाईजी आबा जल्दी सिना चाय पी ले। तो पीबा? तो हमें दोनों गोरे पिए छियै, असगर थोड़े पिए छियै। ए हो भाईजी पैसा लेकिन अखन नहीं देबा, नहीं बिकलैया। ए चाय के तो बहुत दिन से इंतजार करे रहे। भाईजी हे हो चाय पहले पी ले। तोरा आर के नहीं बुझबो की? भाईजी हाँ। चाय दलिया कीन के किया ना पीलह? अच्छा ठीक है, चाय पिया तब फरिएबो। हे हे बिस्कुट वाला के दुकान नहीं खुले पहले चाय पी ले। ए! ए! हाँ। तोरा आर के नहीं बुझबो की? आय ई जगह के छै खाली करे ले, ई जगह हमर छियै। तू 5 गो दादा के नाम बोल दह तब बुझबे तोहर जगह छियै। की? ए हमर दादा के परदादा जे रहे ओकर परदादा जे रहे ओकर ई छियै। तऽ की नाम रहिए? समझल? तोरा आर के कहि रहल छै। ए हो, एकर तऽ बैटरी के जल्दी जल्दी खत्म होइ छै। हेलो भाईजी। हाँ। की कहला? तोरा के छै जगह के खाली कर। भाईजी, हे हो, लागै छै जुगल के पता रहे। केकर पता छै? अखनी तोरा आर के पता चलि जेतौ। भाईजी। की सोचे छै कि जगह पर बैठ गेली तऽ हमर मरोसी जगह छियै। क्या बेर भेलै फेकल का, तोर बर्दाश्त केना करने छह? अहं? बाबू, सबसे लागियो, महिला अपने से नहीं लागियो। आइ काल्हि नीतीश के भाईजी। राज छै। ए हो, तोरा आर के बुझै छै किया ने? आँय? भैया, तोरा हम बहुत समझेलियो, नहीं माने छक ने। तोरा हमे कहै छियै नी, हमर जगह के खाली कर। क्या बेर फेंक दल है ये? एकरा हटा के उन्हें फेंको, हटबा। ए ए ए, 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 ए। भागा भागा। ए हो भाजी, बाप रे बाप। भाईजी। ना ना, हे हे, सुन, अब लगल है। ए। ना, ए भाजी। तू तो हमरो मार खेले रे, मर देना तो। आप कहियो मना नहीं करबो। मन ठंडा छ ने? बाप रे, पूरा मन ठंडा भए गेल भाजी। चल जा भैया घर। ठीके छै भाजी, तोरा आर के अब दुकान लगल। हाँ, ठीक छै, जा। मन दुरुस्त छ ने? पेट फुल्ला के मन ठंडा। आ तऽ ओकरा घर पर पूछतै। आइ खते के एना करलक है? स्वामी। हाँ हरिणिया। आब चिकरो आवाज लगेबहो तबे बिकतो। ठीके छै। बैठो। ए हो भाजी, अरे हो, हमरा के दाम 100 टका, बगल वाली के फ्री। ए। आय, तोरा दिया नहीं कहै छियौ। कुछो खेलो या तू? हम अपना दिया कहै छियै। भाजी, हे हो, आबा आबा, हमरा के दाम 100 टका छ, आ बगल वाला के लेबहो तऽ फ्रीए में ले ले। मोर तोरा हे मिर्गी आर उठे छौ? किया मना करै छौ? अपन के दाम करो। तऽ हम अपने के बेचै छी कि तोरा के बेचै छियै? आँय? एहो। हाँ। कै टका दाम छ? हमरा से पूछै छै कि ओकरा से? तोहर के कै टका दाम? भैया, हमर लेबहो ने हाँ। तऽ 100 पड़तौ। ओहिके बाद? बगल वाली के पूछो, फ्रीओ में दए दै छै। अच्छा है ने, सुना ने। हाँ। बगल वाली के छोड़ा, अनमोल, अनमोल बाबू कहलकै एगो डगरा भेज देबै तऽ ओकरा भेजनाइ छै। हमरा पैसा दए देलकै, हम पैसा दए दै छियै एगो लड़का के, ओकरा दए दियौ। कते दाम, 100? हाँ भैया। बाबू, आइ बोहनी तऽ नहि भेलै यौ? भैया, अखन तक तऽ हे देखै छ ने, बान्हते छै। हे रे भोर सुतिए उठ रे डोमिनिया, सुजगा जरे बाजा अइलै रे। भोरे सुतिए उठी जो बारबा सुजा गजाबा चारा अइलै रे। सुपति रे माँ ओनिया बेचैले। सुपति हुनिया बेचैले। सुपति हो माँ ओनिया बेचैले। सुपति हुनिया बेचैले। काजपुरा बाजार। अशोक बाबू। सिया राम बाबू। हरी। हरि नाम बोल भगवान हो नारायण हरे। काच बासा काटी डोमिनिया सुपति रे बालई लगई रे। ए काटी बासी के गोमिनिया सुपति हो बन कही हो। काच बासा काटी डोमिनिया काटे बास के हो डोमिनिया। काच बासा काटी कभैया जी। काटे बास के हो भैया जी। सुपति हो बालई कई हो सिया राम हो रे। हरि नाम।